बालक तो आगे, सामान की गाड़ी कित सै? आण लाग रहे हैं पाछे पाछे, दो ट्रक भर के सामान के। के बोलण लाग रहा सै, मैं समझी कोनी। के सै? तो किमे होगा जब तो किमे आवेगा सामान। यो सामान सै जो सै, ले चल भीतर। बस? हाँ, बस ना दी, कुछ भी ना दी, मोटरसाइकिल भी ना दी, तू न्यू कह बस। चालो, गर्मी मर गया। धर ले, अर हो ले आगा ने। माँ, आराम तो है थोड़ा। और इस आराम तो है। इसे दिन खातर और जोड़ करया था के? के बात है? न्यू किस तरह बनी? न्यू बण्या करे जब। तो पहले कहूँ था तेरे ती गेल चाल पड़े। तू होए, अर तू बात संभाल ले। मैं मर्द माणस ठहरया, जीभ दबगी, नहीं बोल्या गया मेरे पे। आज तो ही कोई माँ गई भी सै बेटे की बरात में, अर फेर रिश्ता करया, जिब तो वही ये बात कहे थे, अक हम तो महंगा ते महंगा तो सामान देंगे, अर गाड़ी देंगे, जो थम ये हाथ टेकोगे, वो ये गाड़ी दिवावांगे। तो ऐन टाइम के ऊपर हाथ जोड़ के खड़्या हो गया, लेके चार माणसां ने, पगड़ी सगड़ी धरण लग गया मेरे पायां में, ढोंढरे करण लग गया सत्तर ढाल के, बोले जी चोरी होगी, अलमारी में सारा पैसा धर रखा था, सारा खर्चा जितना भी है, ये है वो है। भगवान कसम भाई, मेरे ते कुछ नहीं कही गई। मैं तो मखा ठीक सै भाई, जो हो होने दे। मैं चुपचाप खड़ा रहा, आ गया, कोई बात नहीं, मैं के करूँ, संभाल लिए। तै चुपचाप खड़ा रहा, अरे यो संज घर ना के बड़ गया। इब तो देखदा जा, मैं दूंगी इसने चैन की नींद। जब जिसका भी जीना हराम नहीं करया ना, तो मेरा भी नाम अनीता नहीं। न्यू सोची थी रंग चाह तै ब्याहूंगा छोरे ने, या बड़ली भी तसे सारा घर ठाडा ठोक रखा है, कती इतना ल्याई थी। अरे या एक सुई तागा तो ही नहीं ल्याई, सुई तागा नहीं ल्याई। सुई तागा तो क्या अपनी जबान सीमनी थी, जो लेना था वो तो लेके कोनी आई। अरे छोरे ने कह दिए, देख्या नहीं, हारता था जब गेट के ऊपर क्यूकर माचा माचा हांडा था, की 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 न्यू करा था, उन्हें कह दिए कदे उसके पल्लू का बन जा। कोई सुनवाई करने की जरूरत नहीं है, उन्हें गोडिया तले रखेगा, कह दिए उसने। वो अर गोडिया तले? मतलब ए कोनी बावला, वो तो मुंह के दांत गिणा था उसके, तन्ने कोन देख्या? तो उसने शुरू ते समझा दिए, मैं ज्यादा तेरे ते कहण लाग रहा हूँ, मैं कहूँगा छो उठेगा कि मैं कह दूंगा, थप्पड़ थप्पड़ मार दूंगा मैं, फिर वो भाजेगा। ये देख ले, आड़े तो इसे तो बहू आगी, अर इसे पड़ोसी सै, उस औलाद ना आड़े सुआ की चाल गई, इब आड़े अच्छी अच्छी कराए, बेरा ना पानी लेके आई सै क ना आई सै, भले सुआ जाऊं चाची एक बार, मैं सुआ जा बेबे। एक काम करिए, समझ गई होगी तने करना के। समझ गई मैं, मने बेरा हो तो। हाँ, ठीक सै। आऊं सूं, छोरी ने संभालूं मैं एक बार। हाँ, जा। इसकी माँ तो बेरा ना कड़े चाल की जा रही सै। के बात है? मैं चुपचाप बैठी रह गई, क्यों बोल भी गई? के बोलूं? क्यों? के बात? क्यों बात कोनी? किम्मे बात कर ले यार। बात तो दिमाग में भतेरी घूमे है, पर मैं न्यू सोचूं कहूँ क्यूकर। क्यों, कहने क्यों रहा है? कोई दूसरा थोड़ी हूँ मैं, तेरा अपना ही हूँ। ये जब मेरे ते नहीं बताओगी, किस ती बताओगी और? ज्यूकर माँ ने गेट पै आते दहेज की पूछ ली, तो एक बात बताओ, के थमने दहेज खातर ब्याह करया था? एक बात बता, माँ ने कही होगी ने, मन्ने तो ना कही ने। ये बूढ़ा दिमाग है माँ और का, पुराने जमाने के, पुराने ख्याल के आदमी सै, कह दी होगी, कोई बड़ी बात थोड़ी है। अरे रही एक बात बता, तेरे कुण से फिर धक्के मार दिए? घर में तो फिर भी तेरी एंट्री हुई है। धक्के तो ना मारे, फिर अच्छा तो ना लागता न्यू। अगर गेट पै आते दहेज के पूछण लाग जा, के के दिया है, भीतर बड़े ना तो वार भी ना हुई। बुजुर्ग आदमी सै और पुराने ख्याल के सै, पुराने रीति रिवाज के हिसाब से बोल दिया वो उनने, उनकी बातां इतना दिल पर लेके ना बैठिए ना। कोई बात ना, बड्डे हैं, कह भी दिया करें, मैं उनकी बातां का बुरा ना मानती। हाँ, या बात तने सही कही, और आगे तै कदे बुरा मानिए भी ना ना। ना, ठीक है, फिर थम भी माँ ने कह दियो, अगर जो बात कहने की हो ना, एकले में कह देवे, सब के आगे अच्छा थोड़ी ना लागे न्यू। ना, कोई बात कोनी, काना में काढ़ दूंगा बात मैं, पर तने किसी प्रकार की कोई चिंता करने की जरूरत ना है, मैं खड़्या हूँ ना तेरी गैल, तेरी सपोर्ट में हूँ मैं। ठीक है। अच्छा, इब नू बता, रसोई का उद्घाटन कद करेगी? इब किमे मीठा माठा बना ले। इबे जाऊँ? तो और के? इब इस घर की बहू है तू। तू नहीं करेगी तो और कौन करेगा? इब छोटी बहू तो तू रहेगी। और तो तने बेरा है जिठानी का। अच्छा, नू बताओ, के खाओगे? हलवा बनाऊँ, खीर बनाऊँ? देख, सबसे पहले तो मीठा होया करे। हाँ, तो जब ये तो पूछूं, हलवा बनाऊँ, खीर बनाऊँ? हलवा, खीर। जमा ए घिस गया, नया ल्यावांगे। के देखो तौलिये ने? अरे नया ल्यावांगे, सारा ए झड़ गया यो तो। लाणा पड़ेगा नया। के बात होगी, किस तरह मुंह सुझा रही है? मुंह के सुझा रही हूँ, थमने बेरा नहीं? छोरली किम्मे भी सामान ना लेके आई। तो या बात सै के तन्ने ले राख्या देश का अड़ंगा, वो तो बरत ले पहले। तो तेरी माँ ने के कही थी मेरे ती जिब मैं लेके आई थी? हाँ, यो तो किम्मे सामान ने कोनी। देखिए, मेरी छोटली बहू लेके आओगी, जितना मेरा पट्टा का सामान के चीज होवे, ई बर। अरे माँ की तो खाट भी ना ले आई वा। तो के हो गया? अपने रहे दो दो तीन तीन बेड है, अपने हर एक कमरे में बेड सै, चाल जाए काम नुए। तो मेरे में बोलो के उसके? अरे मैं मेरे में कोनी बोलता, मेरी बात सुन, जिसने अपनी बेटी दे दी, नू समझ ले सब किमे दे दिया। पर नू तो देखो, जिस दिन मैं इस घर में ब्याही आई थी ना, उस दिन थारी माँ मन्ने ताने देण लागी थी, के ल्याई है, के ल्याई है, छोटली ल्याओगी। ले आई छोटली, भर लो झोले, ल्यो, धर ल्यो, धरण ने जगह भी कोनी थारे तो। बात सुन ले, नई नई आई है, इतने ताने नहीं मारया करे हैं। बिना काम ने क्यों बढण के रहो? इब्बे पहले बेचारी के दिमाग पे कोई काम धंधा करवा, हाथ बटा, हैं, उसने घर बार का काम सिखा। इतनी मेर मेरी तो कोनी आई कदे आज ती। हद होगी भाई, तेरी मेर नहीं लेऊंगा तो किसकी लेऊंगा? मैं तो नू कहूँ सूं कि भाई, किमे बात कोनी, वा के सोचेगी अपने बारे में। अरे फिर एक बात और, वा तो तेरी छोटी भाण बरगी है, देवरानी है तेरी। मैं ना मानूं उसने भाण भूण, ठीक सै? हद होगी भाई, इबे पहले जब कुत्ता बिल्ली आले तरे होण लागे तो वो दिन कद आवेंगे? कौन से दिन? वह दिन ना आवे, ठीक सै? कोई दिन मैं देख लिए, न्यारे भांडे धरूंगी मैं तो, मैं ना रहूं सिर में। ठंडा दिमाग कर ले, गर्मी बहुत सै, बीपी हाई हो जाएगा, मन्ने मुश्किल हो जाएगी। ठीक, उसकी टेंशन में और मेरा उजाड़ेगी तू। मैं तो को उजाड़ू ना। और के? आपे उजड़ जाएगा, उजड़ना होगा तो, और बसना होगा तो आप बस जाएगा, ठीक सै? अरे तो इस सामान समून झिक झिक बाजी नहीं करया करे सैं, और ले देंगे, और ले देंगे। उसने नहीं लाया तो उसका आख सै के? नू तो सोच, तेरा देवर ब्याह गया, बढ़िया सै, अपने बराबर का हो गया। तो आगले कत्ती धरते हम टिक रहे थे के? माँ बाप है ना, छोरी खातर इतना करया करें, जितना ब्योंत ना उसते फालतू करया करें। हाँ भाई, ठीक सै, मेरी छोरी ने आगे जाके किमे सुणन नहीं मिले, पर या देख लो ना एक बार तमी। अरे वो पड़ोसी के कहेंगे? वो तो ठीक सै, पड़ोसी के कहेंगे, फिर वाही बात सै, पड़ोसियां के आपां ने खीर खाई सै, पड़ोसियां के चक्कर में अपने घर ने जूत क्यों बजावां? अरे बात सुन ले, वो जिक्रा सा सुनया था, उड़े हो रहा था। इबे जिक्रा जिक्रा होया है, इबे देखिए, डुंडे नहीं बाचेंगे बातां के। अब मेरी बात सुन ले, जिसी आगली रहेगी ना, उस तरह हम ही रवांगे बस। और आगे काम सिखाना मेरा और माँ का काम है। ज्यूकर वा म्हारे गेल रहेगी, उस तरह रह भी लेगी। मेरे बहुत आवे है। ले भाई, चाले हो गए। पूरी बात अगले ने सुनी है कोनी, बस आप वाली पट्टी पढ़ाण लाग रही है। सामान कोनी ल्याई, नू कोनी ल्याई, नू कोनी ल्याई। अरे सब किमे तो पड़्या सै। भाई बस इन जनानियां की सै ना, वो कहा करे ना, बोला गुद्दी कम है। उन भांड्यां में तो कुत्ते मुंह देण लाग रहे हैं, आड़े लाग रही है झंडा जोड़ी मारण ने। शर्म ना आंदी तने? माँ, बर्तन तो मैं इब धो के आई हूँ, वे जीजी ने धर दिए होंगे इब रोटी खा के। कोई ना, इब धो दूंगी। किमे घणी बोलण लागी ना, इतनी ना बोल्या कर, जितनी बुलाऊं इतनी बोल्या कर। अरे यो काम पे ध्यान दे लिया कर, इतनी जबान चालण लाग री तेरी कैंची की ढाल। तो माँ, मन्ने तो थारी बातां के जवाब भी दिए हैं। तो क्यों दिए जवाब है? तेरी सासू हूँ मैं। अरे के ल्या के भूल रही है इसी? पूरा नहीं है। के ल्या के भूल रही है? नू बताइए एक बार। के ल्या के भूल रही है? के कहा था तेरा बाप? मैं न्यू दे दूंगा और मैं यो दे दूंगा। यो समझ मारा, म्हारा माथा कम है। तो माँ, कड़े ते दे देगा मेरा बाप, जब उसका ब्योंत ए कोनी, और जितना ब्योंत था उतना दे दिया। ना ब्योंत था तो बूझी जामणी जरूरी थी? औंधिए टेटुआं में गूठा दे दे रे। बूझी जामणी जरूरी थी? औंधिए टेटुआं में गूठा दे दे रे। ब्याणी भी ना पड़े रे, ना खर्चा लागे रे। माँ, नू क्यूकर गूठा दे दे रे? और बोझ थमने लागू, मेरे बाप ने थोड़ी लागू थी। घणी बोलण लागी ना, तेरे बाप ने इतनी अच्छी लागे थी तो धन देंदा फिर। नू क्या कहोगी? शर्म कोनी आएगी उसने, बेशरम ने म्हारा मुंड मार दी। तो माँ, थमने दहेज खातर ब्याह करया था के थारे बेटे का? तेरा बाप भी तो लालच दे के गया था, अक मैं तो मेरी बेटी ने इतनी सोना में पीली कर दूंगा, इतना धन दे दूंगा। ओ हो हो हो, जमा मैं कहूं सूं, धन धन के हवा में उड़े, उसके तो बोल भी। चाल जा मेरी आंख्यां आगे तै, आगी काला मुंह करके आड़े। माँ, किसी बात करण लाग रहे हो? और जब थमने इतनी भूंडी लागू तो नू करो, मेरे घेटी में एक गूठा दे दो थम। वाह, बहुत सुथरा प्लान खेल्या। तेरा बाप की या प्लानिंग है के? अक वो घेटी में गूठा दे दे और फिर मैं इसके ऊपर केस कर दूं और ले लूं धन। यो मिलेगा मेरा ठिंगा। के बात है? मेरा ठिंगा ले लेगा तेरा बाप है, ना भरदा हो तो उसका। माँ, इसी कोई बात कोनी। तो के बात है? हर बात गेला मेरे बाप के पीछे क्यों पड़ा रहो? वो तो बेचारा थारे ते कुछ कहता भी कोनी। हाँ, वो तो है मनहूस, या पाल के सांप म्हारे सिर पे बिठा दी। डंक मारण खातर है, फिर नू ना मरां हम, समझ गई? और रोणा धोणा ना करै, कोई मर कोनी रह्या। पूरा हो जा, बोल दूंगी जेठवा, मर जाएगी। ठीक सै, काम तो बणता कोनी ना। बा चाहवै न्यू थी अक जणा एक बार नाट जा रहा, ले चली जाऊं, यो काम कर लिए, खप्पर भरणी। एक बात करनी थी थारे ते। हाँ बोल भाभी, के बात करनी है? दो कर, चार कर, जितना तेरी मर्जी उतनी बात कर। तन्नै नू बेरा है, इस घर में बड़ी बहू मैं हूँ। घटी बधी का सारा का मन्नै बेरा है। बेरा है बिल्कुल भाभी। तो किमे कहूंगी, थारा भला खातर ही कहूंगी। हाँ। तो मैं नू कहूँ थी, सविता इस घर में नई नई है। अगर जे इब इसने काबू में कर लोगे ना, मुट्ठी में कर लोगे, हाँ। कहण पर चलाओगे, तो ये पूरी उम्र अपने गेल नू ही रहेगी। और जे इसने खुल दे दोगे ना, पाछै अपने सिर पर कूदेगी या। भाभी देख, एक बात बताऊं तन्नै, इसती खोल देणी है कि ना देणी है, वो है थारा हाथ में। ठीक है, इब बड्डी तू रही, तेरे ते बड्डी माँ रही, इब थारा हाथ में, इसने छूट दोगे कि इसने काबू में रखोगे, मुट्ठी में रखोगे, मैं थोड़ी इसने मुट्ठी में रखूंगा। हाँ, बस मन्नै थारे ते या उम्मीद थी। मन्नै सोची कदे बहू आए पाछै भाई मन पलट जा। भाभी देख, मेरा काम है बाहर नै जाणा, कमा के ल्याणा, घर में दो पीसे देणा, बस इतना। वो काम मैं मेरा करण लाग रह्या सूं। और जो भी काम सै ना, वो सै थारा घर गृहस्थी का, के करणा, के नहीं करणा है, क्यों तम जाणो। देख, मेरे ती घणी हाँ, हाँ, टेंशन ना दिया करो। इब टेंशन लेने की कोई जरूरत कोनी, ठीक सै? इब मैं आप संभाल लूंगी, ठीक सै? मेरे ऊपर छोड़ दे। छोड़ दिया, मन्नै तो सब किमे छोड़ रखा है भाभी, तेरे ऊपर और माँ के ऊपर। मैं कदे पूछूं घर में के चल रहा है, के नहीं चल रहा है? हाँ, ठीक। और कदे इंटरफेयर करूं घर की बातां में? कदे ना करूं। अरे भी क्यों करूं? देख क्यूकर आराम तै बैठी है महारानी, उठ के किमे काम भी करणा होया करै। जीजी, काम तो मन्नै कर लिया सारा। के काम करया है? सारा काम तो मन्नै करया है। तो के काम रह रहा है, बता दो, मैं कर दूंगी। घेर में चाल मेरी गेली, गोबर थाप के आणा है, घणा इकट्ठा हो रहा है। देख, क्यूकर हाँ भरण लाग रही है, जणु गोबर थाप ए देगी। सारे दिन तो बैठी रहेगी इस बेड पे, आड़े तेरी शाम हो जाए, आड़े तेरे सवेरे हो जाए, और फिर काम की और हाँ भरै है, कद सी करेगी काम? तो जीजी, मैं के काम की नाटू हूँ? और जोन सा काम मन्नै ना आता, वो मैं क्यूकर कर दूंगी? करै क्यां तै कोनी गी, हैं? तन्नै आप तै कोनी दिखै, यो भी काम करणा होया करै। अर ऊं भी सारी उम्र के हम इतना कमा कमा के दे जावांगे, खाई जाओगी? काम तो करणा ही पड़ेगा, बिना काम करे सरे ना करै। तो जीजी, थम सारी हाण मेरे तै नू क्यों बोले जा? जबान नै बंद राख ले, समझ गई? अर इस घर में रहणा है ना, तो मेरे कहे पर चालणा पड़ेगा। अरे ओए, ए बेशरम औरत। के बात? किमे तो शर्म कर ले। हैं? अर थम इसकै क्यों गेल पड़े रहो हो? थमनै बेरा के बात का? अरे तो थारा बिगाड़ के दिया, नू तो बता दो। निन्ने तो माँ अर निन्ने तू, कोई सांस लेण दे के कोनी लेण दे इसनै? कोनी लेण दूं, आगे बोलो, थारै के दिक्कत है? अरे दिक्कत म्हारै नहीं तो और किसकै होगी? नू बता ना, इसा के बिगाड़ के दिया थारा? मेरे धणी हो ना तो मेरे कानी बोलो, ठीक सै? और मेरा घर है, इस घर में बड़ी बहू हूँ मैं, मेरा जो जी करेगा मैं वो करूंगी। अच्छा, मतलब तेरा धणी हूँ, तेरे कानी बोलूं, अच्छा बुरा कोई फंड कोनी है? तो बुरा के इसमें? तो अच्छा के है तो? तो जीजी, तन्नै इसका गला पकड़ रखा था इब, हैं? मेरी वजह से क्यों लड़ाई करो? तू तो रहण दे, सीधी छपकली, घणे मच्छर खावै, भोली बणन लाग जंदर। अपनी आदतां सुधार ले, मान जा, क्यों घर का नाश करवावै सै? या ब्याह के ल्या राखी, भजा के कोनी ल्या राखी जो थारी सुणेगी। मेरे गेल ना घणा माथा मारो मत ना, समझ गए? मेरा काम आपे कर लूंगी, तम चलो, उड़ै नै हो ल्यो। चल लो, मन्नै चालण की कहे तू, ब्याही आ रही है मेरे, जबान ना लड़ावै मेरे गेली। हाँ तो मैं भी नू ए कहूँ हूँ, ब्याही आ रही हूँ, मोल ना आ रही, इसकै आगै काम करी जाऊंगी। अर या बैठी रहेगी महारानी ढाल। एक काम करो, इसनै बिठा लो और आरती तार दो इसकी। कोई चाह पाणी की तो दूर की बात, जबान लड़ावै खड़ी होके नै। इस घर की नौकरानी ना हूँ मैं, अकेली हूँ, सारा काम मैं करी जाऊँ। तू काम कर ले, बात नै बड़ी ना करै। हाँ तो मेरी बात सुन ले, 10 एक दिन घर नै चल जाऊंगी ना, तेरे भी आँख हो जाएंगी, ठीक सै? एक एक काम का तरसेगा फिर। बस या ही बात आवै सै, और तो किमे सै कोनी, घर नै चली जाऊंगी, घर नै चली जाऊंगी, जा काम कर ले, जा, क्यों अड़ै दांदां जगावै है, जा। या बन जाएगी महारानी, हो जाएगी मोटी बिना काम करे। जा नै। भाई बात सुणो, किमे बात कोनी, इसकी तो हो रही आदत खराब, ठीक सै? इतनी दिमाग पे लेने की जरूरत कोनी। अपने जिसा भी बणे ना उसा कर लिया करो, ठीक? जद मेरे कर्मां में रोणा लिख रखा है, तो इनकी के गलती है? गलती तो मेरी है, जो मैं गरीब घर में पैदा होगी। गेड़ा मार के आया था के? जा है मैं, ले, उन ठा दे, देख, वो उड़ै पड़ी, खामखा कोई आ जा, के देखे, कितना हो के देखे, बेरा नै, देखा जी, देवड़े पाँव से सिराणे। तो फिर जगह सिर धर दिया कर सारे सामान तो मैं पीऊँ हूँ। किते माचिस पड़ी सै, किते किमे पड़्या सै। इसी देख, बात ताली पड़ी, उताली ने बिठा। मौसी, राम राम। राम राम। हाँ। के बात भाई? न्यू किस तरह? कोई बेरा ना बाड़ी ना, के बात है? आ गया मौसा, उरे कै लिकड़ूं था, मखा मिल आवां। ओहो, न्यू कह सै लिकड़ूं था। ले। बेरा सै मन्नै किसा क लिकड़ा था, ये तो पहली कोनी लिकड़्या। तेरी भाण ने फोन करया होगा, अक आ जा भाई, धन सै इनकै, हम तो नंगड़े पै देण नै था कोनी, अर उरे देख लियांदी। के बात है, के देण की डील करी उसने? पैसे अक दाणे, के लेके जागा? ए मौसी, क्यों बावली बात करे है? थोड़ी बहुत तो शर्म कर ले। शर्म भी हम कर लिया। मुंह ठाकर तू आण बड़्या आड़ै। मैं शर्म कर लूं? शर्म कोनी आती, हैं? 24 घंटे कान कै फोन रहे है इसके। हमने बेरा कोन्या, हम आंधे सां, पागल सां? हम भी नाज खावां हां, गोबर कोन्या खाते, सब जाणां सां। मौसा, अरे मौसी, तू भी सुन ले, इसी कोई बात ना है। अर रही देण की, तेरे भाइयां ने तू कितना के दे दे है। घेटी में बुड़का भर के छोड़ूं कोनी गी, कदे ने किसे का खोया फिरदा हो ने, अर मेरे भाइयां ती जाण की कोई जरूरत कोनी सै। मौसी, बुड़का मेरे तै क्यों भरे? मौसा कै भर ले। क्यों भरूं? मैं माणस खाणी सूं, अर के बोलण लाग रहे मेरे घर में बैठ के? जिस पाए आया है ना, उसे पाए उल्टा चल्या जा, ना दो हाथ हो जाएंगे अड़े। अर जे कोई शर्म वाला माणस होए ना, अर ते इतनी तो कहते चले जाए। बेशरम अर किते जाके डूब मरे। हमने कौन सी बेशर्मी वाली बात? तो बेशर्मी ये है। थारे पैर चुचकारे, राम राम। क्यों? हमने ना जरूरत सै तेरे पां चुचकारण की, ठीक सै? अर म्हारे पायां में किते गंगा कोनी बहंदी, ठीक सै? किते बाबे के पैर पकड़ लियो, थारा धन आ जाएगा। भीख मांग लियो किते रोड पर जाके। बस क्यों ना लेने देता? कौन सी मौसी किसे दिन मेरे ती गड्डी गिणा दी? क्यों गिणा दूं? वही लेण खातर आया सही बाड़ा है। फिर किस तरह ताने दे, बता? दाऊ देवांगे ताने। पाणी पीण जोगी रही कोनी न्यू। पाणी, पाणी, तन्ने पाणी प्या दिया? बेलन में सिला के गट गट पी लिए फिर। के दिन तो हारो रे मारती, के दिया है? इतने बड़े बड़े लंबे लंबे तन्ने वादे करे थे। बहुत होली। मौसी, मेरी बाण ते तो मिल लियो। और इसा बाण तेरी। आया बाण ते बड़ा तू आड़ा के आगे ले लेना है। रखावे मन्ने, चल। चल, चल। खातर सूट लेके। अरे, हो रे। अरे, हमने कोना चाहिए तेरे तिगने। पैर आ गए। बात करने लाग रहा। अरे माणस अर माणस का जाम सै ना। चले जाओ। और मत आइए इबका उल्टा। और पड़ना चाहिए, पंजे काट लूं मेरा साले खेड़ा है। शकल ला दे। आजा भीतर। ठीक हो गया, बाहर की बाहर काम कर दिया। चल, चल। कड़े गेर दिया वो डब्बा, मुल्तानी थी इसमें। सविता। जीजी, राम राम। राम राम, के कर रही है? कुछ ना कर रही। और ठीक हो? हाँ, ठीक सां, तेरी सुणा बाण। मैं भी ठीक हूँ। आज क्यूकर आणा होया? हाँ, आई तो न्यू थी मैं, तेरा भाई धक्के मार के काढ दिया बारणे। धक्के मार के काढ दिया? हाँ, तन्ने ना जमाए जाणना है। थारे जीजी धोखा लाग गया होगा, अर मेरा भाई तो ब्याह पाछा आया भी ना है आज लग। बस बस, रहण दे सविता, झूठ ना बोल घणी। मन्ने देख्या, धक्के मार के बारणे काढ्या तेरी सासू ने अर सुसरे ने। तन्ने देख्या, अर मेरा ही भाई था? हाँ, पहले तो तू पिटी जाया करदी, इनके जुल्म सहया करदी, लालच सै तेरे पे, अर इब तेरा भाई काढ दिया, बंगड़ क्यों ठा ले ने बावली हो री? मन्ने ना बेरा था कि मेरा भाई आया है, अर जब वो आया होता तो मेरे धोरे फोन करता, अर मेरे भाई के ये क्यों धक्के मारेंगे? धक्के मार के काढ्या है तेरी सासू ने अर सुसरे ने, मन्ने देख्या है। तो फिर तन्ने मेरे ते बताई क्यां तै कोनी? ईब बता दी, ईब ठा ले घेसड़ा। अर ईब कर दे पाधरे। बता, आज लग तो मेरे मारा करते, वो मैं बर्दाश्त कर ल्यूं थी। पर मेरे भाई ने के बिगाड़या इनका? इनने थोड़ी बहुत भी शर्म ना आई, तो वो गेट ते बाहर धक्के मार के काढ दिया। इब तू जाणे, तेरा काम जाणे सविता, मन्ने तो दी तेरे ते बता, इब देख ले तन्ने के करणा। मैं तो जीजी के करूँ थी, अर मेरी सुणे ए कौन है इस घर में? थारा देवर सांझ ने आवैगा, उन्ने ते बात करूंगी। गऊ ना बणे, सख्ती ते पेश आ। मेरा भाई होंदा ना, तेरी जगह मैं होंदी, तो मैं ढाऊं री इनने। ठीक सै बेबे, इब तू तेरा काम जाणे के करेगी। आज तो म्हारे ने कती हद पार कर दी। कितनी एक बर्दाश्त करूं इनकी। के बात है? क्यूकर उदास हो रही है? थारे ते भी किमे बात बताण की जरूरत है। थमने बेरा कोनी घर में के चाल रहा है। के बात होगी, के चाल रहा है इब? आज कौन सी नई कहानी होगी? आज तो नई ए कहानी होगी। आज लग तो मैं बर्दाश्त करण लाग रही थी। आज बेरा माँ बाबू ने के करया? के कर दिया आज फिर? किमे न किमे कही होगी तेरे ती, सुणा दिया होगा उसके ऊपर ही बस। मेरा भाई आया था अर बाहर की बाहर उसके धक्के मार के भजा दिया वो, अर मन्ने तो बेरा भी ना लाग्या कि वो आया किस टाइम था। अच्छा, इतना बड़ा काम कर दिया माँ बाबू ने? थारे खातर छोटा ए काम होगा यो, थारे खातर बड्डा कोनी। पर मन्ने बेरा के मेरे भाई की क्यूकर बेइज्जती करी है। के तो माँ बाबू ने समझा लो, ना तो फिर जिस दिन मैं समझाण पै आऊंगी ना, उस दिन थम भी बोलोगे। देख स्याणी, मेरी बात सुण, अगर तन्ने समझाणे हो ना, तो बेशक समझा सके तू। मैं किम्मे ना कहूँ तेरे ती, मैं तो बल्कि तेरी गैल खड़्या हूँ। चिंता किस बात की कर रही तू? जब थम मेरे गैल खड़े हो ना, तो मन्ने आज लग इतना कुछ बर्दाश्त ना करना पड़े। थम ए तो अपनी जबान ना खोलते, थम माँ बाबू ने समझा कोनी सकते? जो वे करण लाग रहे, वे काम घणे अच्छे हैं। देख, माँ बाबू ती तो मैं कुछ नहीं कह सकता, क्योंकि वे रह गए मेरे तै बड़े अर मेरे माँ बाबू हैं। अर रही बात तेरी, जै तन्ने किमे एक्शन लेणा हो ना, तो बेशक तू खुल के ले सकै है, तेरी गैल खड़्या हूँ मैं। मैं कुछ ना कहूँ ना, मैं ना बीच में बोलूँ ना। कोई ना, थमने भी देख लूंगी, थम कितने गेल खड़े हो। पर आज जो माँ बाबू ने मेरे भाई गेल करी है ना, या बेइज्जती मैं कदे भी ना भूलूं। देख। के बात माँ, ये लाली लिपस्टिक ला के बहुआं की ढाल बैठ जा, काम भी होगा घर में, रोटी सब्जी बना ले खड़ी होके। के बात है? मन्ने बोलण लागी, ये काम है? तन्ने बोलूं हूँ, इन कानां का मैल काढ़ ले, जै ना सुणी हो तो। शर्म कर ले, तेरी सासू सूं, बहू कोन तेरे बेटे की, समझ गई? तो मैं भी तेरे बेटे की बहू हूँ, नौकरानी कोन्या इस घर की। तो बेटे की बहू काम करण खातर ल्या रखी सै, मेरे ऊपर चौधर झाड़ण नै कोन ल्या रखी, समझ गई? तो इब ये दिन तो भूल जा, अक मैं तेरे आगे आगे काम करूंगी, समझ गई? आगे होकर रसोई में हो ले। मैं? ये है ना, वे दिन भूल जाइए जब तेरी मार सहन करया करती, ठीक है? भतेरे जा लिए वे दिन। के बात, कती ए पागल मान गए के थमने, हैं? और थारी हिम्मत क्यूकर होई मेरे भाई के धक्के मारण की? तेरी हिम्मत क्यूकर होई, हैं? थारे न्यारी इज्जत बेइज्जती दे रखी है के भगवान ने? अक म्हारे हाथ पल्ले कुछ है कोनी। तू करण के लाग रही है, न्यू तो बता दे मन्ने। मैं तो जो करण लाग रही हूँ ना, ठीक करण लाग रही हूँ। और मेरे ख्याल में तो यो काम मन्ने बहुत पहला कर देना चाहिए था। सविता, के करण लाग रही है बेटी? मेरे कुछ समझ में कोनी आ रही। अरे मेरा हाथ टूट गया, हाथ छोड़ दे, दर्द हो मेरे। कोई बात ना, समझ में तो इब आवेगी। और अपना दर्द दिख गया है, जब तू दूसरे का दर्द करे, वो कुछ नहीं है, वो कुछ नहीं। तू मरे जा तो सही हो जा, सारे पाप धु जा। अरे ना, भूल जाइए उन बातां ने, अक मैं थमने टिक्कड़ बना बना दूंगी। जिसने खाणा है ना, बनाओ। मैं किसे के बाप की नौकर ना लाग रही आड़े। न्यू तो बता दे, तेरे पां तले आ के गया? थारे पां तले के आ रहा था आज लग? म्हारे तो यो आ रहा था बेटी, तू धन ना लेके आई थी। हाँ, तो मैं धन ना ल्याई ना, कोन्या ल्याई और ना ल्याऊं, ठीक है? और आज पाछे थम ऊंची आवाज में मेरे तै बात करके ही दिखा दियो। खड़ी हो के काम कर ले, खड़ी हो। कर लूं बेटी। मर ले जा, कर लूं नी। जितनी बर्दाश्त करो उतने सर तो ऊपर चढ़ते जा हैं। मैं भी देखूंगी आज पाछे क्यूकर जबान लड़ाऊंगी और क्यूकर हाथ ठाया करे। माँ, ए माँ। हाँ बेटा। कह दे ना किमे चा चू बना लेगी वा। कौन है? सविता। ना बेटी, मैं कोनी कहूँ उसने। क्यां तै? और उड़ै होगी किते, तू ए कह दे। तो इतने आराम तै क्यां तै बोलै है? कह दे चा बना देगी, और कह दे समोसे बना ले गेली, भूख लाग रही है। आराम तै ज्यां तै बोलूँ हूँ मैं, पड़ोसी सोते होंगे ना, उठ जाएंगे बेटी अपनी आवाज तै। और अपनी आवाज तै उठे तो मैं इसा काम क्यों करूँ? अच्छा, तो मैं न्यू कहूँ थी, समोसे खाओगी के, अक पकौड़े खाओगी? कह दूंगी मैं, बना देगी वा। हाँ, तेरा जी करे ना, तू कोई बनवा ले बेटी, मैं तो वही खा लूंगी। मैं कह दूँ उसने, हैं? हाँ, जा कह दे। मन्ने तो खा ली, और तू और खा ले गरम गरम, तन्ने और बेरा पाट जाएगा, तन्ने तो जलेबी मिलेंगी मुड़ में सांक आली, खा लिए। महारानी, तावली उठ, एक कप चा बना दे, सिर में दर्द हो रहा है, और गेली पकौड़े बना दिए, जी कर रहा कसूता। और गोभी के बना दिए, ठीक सै? और कुछ? और तो कुछ है ना, बस चटनी बना दी, नहीं मैं दुकान पर तै ले आऊँ। ना ना, खाली पकौड़ां तै के काम चलेगा? और कुछ बता दे। और तो देख ले, तेरा जी करे तो वो बना लेते, तेरा जी करता हो खाण का। मन्ने तो बस ये कही है, माँ ने भी कही है, माँ भी खा लेगी। मेरा जी तो ना आज मटर पनीर खाण का जी करे। हाँ तो बना ले, मैं भी खा लूंगी। तो रसोई में जा अर बना ले। क्यों, तेरे हाथ टूट रहे हैं? मेरे तो हाथ कोनी टूट रहे, पर मन्ने इसा लागे थारे हाथ तोड़ने पड़ेंगे। सविता, मेरा हाथ छोड़। कोनी, जुकर तू मेरे पे ऑर्डर चलान लाग रही, नू बता तेरे हाथ टूट रहे हैं के? मेरे तो इस हिसाब तै टूट ए जांगे। छोड़ दे मेरा हाथ। गया टूट गया। आ माँ, न्यू कहूँ मेरा हाथ छोड़ दे, दर्द हो मेरे। अच्छा, अपना दर्द तो बड़ा दिखै, के बात, जल्दी ए माँ याद आ गई। यो ना तेरा हाथ तोड़ना ए पड़ेगा, जद ए हिलेगा यो। ऊं तो हिले ए कोनी, ऊं तो महारानी तै किमे काम होता ए कोनी। पाणी चाहिए तो भी सविता, रोटी चाहिए तो भी सविता। तो के बात होगी, तू भी तो इस घर की बहू है, मन्ने कैसा लोग काम कर दिया? नहीं। और तू के है? न्यू बता, मैं तो बहू हूँ, तू के है इस घर की? न्यू बता दे। आज तो हिम्मत कर ली मेरे तै काम की कहण की, आगे भूल जाइए, समझ गई? बतेरी आगे पाछे हांड ली थारे। और के बात, तेरी सासू माँ ने बताई कोनी के अक सविता इब बदल गई है? ना, मेरे तै किमे ना बताई। पर ना बताई ना, तो इब तो दिख गया होगा, इब तो अपनी आंखां तै देख लिया होगा। ठीक सै, कोई बात कोनी, मिलजुल के काम कर लेंगे आपां। थोड़ा तू कर ले, थोड़ा। मिलजुल के नी, बतेरा हो लिया मिलजुल के तो। इब एकली ए करेगी, और जद एकली करेगी ना, जद बेरा लागेगा। जा, बणा इब पकोड़े, मैं भी देखूंगी कितना तेरे पकोड़े खाण का जी कर रहा है। लिकड़ जा आड़े तै। पकोड़े भावे महारानी ने, शर्म तो रहे ना रही किसे के भी। बाबू। हाँ भाई। नाज भी कट गया, कटाई तै भी निफराम हो लिया, अर नाज मंडी में भी जा लिया। बस दो चार दिन में अपने खाते में पेमेंट आ जाएगी। ठीक सै भाई, कोई बात ना, जिसके देणे अपने दे देवां, कनखी होवांगे। ये न्यू है, 5-10 मजदूर लगाए थे, दो चार और किसी की दिहाड़ी होंगी बस। ठीक सै, जब भाई काम के टाइम पे काम हो जाए, उससे बड़ी कौन सी बात हो सै? हाँ जी, हाँ, निपटा देंगे। क्या हो गया भागवान? न्यू पूछ नै, अक के कोनी होया? के हो गया भागवान? ले राख्या ड्रामा घर में। तो किमे होया भी होगा। मैं न्यू कहूँ, जो म्हारे गेल होया है ना, वो थारे गेल ना हो जा। हम तो जमा भी बर्दाश्त ना कर सकोगे, जो हमने बर्दाश्त कर ली। देख भागवान, मैं अंतर्यामी तो सूं कोन्या अक बिना बताए मन्ने सारी बातां का बेरा पट जाएगा। तू मन्ने बताओगी, होया के सै? बैठी थी मैं कुर्सी के ऊपर, अर आंदे ए बेरा के बोली, अक महारानी खड़ी हो ले, रोटी पो ले, चाय बना के दे दे मन्ने। मेरा हाथ भी मसोड़ दिया, बाल भी पाड़ दिए सिर के। मेरा भी हाथ तोड़ दिया बाबू, सीधा कोनी हुंदा। बेटी, एक बात बता, तम दो दो जणी, वा एकली, उस छिपकली सी ने तम दोनों गोड़ियां तले नहीं दे सको थी? बाबू, न्यू दिखै वा छिपकली सी, आंगा कसूता ले रही है। सांस ए तो कोनी आण दी मेरे ते तो। एक साथ ना हुई, पहले तो मैं आई झपट्टा में, फिर मनीषा मन्ने बोली कि माँ, उस महारानी ने ठा दे। मैं, बेटी, मेरे बस की बात कोनी, तू ही ठा ले, तन्ने भी तो बेरा पाट जा। काल कितना मुड़मा साग जलेबी के। काल ताईं तो उसका मुंह बोल भी कोना था, आज एकदम वा के खागी सा। और एक बात और, वा न्यू कहवै है, अक मेरा भाई घर तै काढ दिया और बेरा भी ना पाटण दिया। उसने बताई किसने सै? उसने भेद किस तरह लग गया इस बात का अक आपां ने उसका भाई काढ्या है? इस बात ने तो छोड़, मैं न्यू सोचूं हूँ, एकदम तो उसमें इतना हांगा कड़े तै आ गया। काल ताईं तो वा बोल्या भी ना करती, म्हारे तै आंख्यां आंख्यां तै भिड़ रह्या करती, आज उसने हाथ ठा दिया थारे ऊपर। हाथ हाथ कोनी। मन्ने तो न्यू लगे माँ, किसी ने सिखा दिया इस ती, किसी और की पट्टी बोल रही है। ना बेटी, न्यू किसे पे बिना देखे इल्जाम लगाणे गलत बात है। इसे के पैर तले किमे ना किमे आ रहा है। वो कह्या करें ना, भूखे घरां की, नंगे घरां की बोल्या, भूखे घर की छिके घर में आण बड़ी। उसके पर लागी, थमने कोनी बेरा, उसकी जबान भी चालण लागी। तो बहू तै मैं बात करूँ, तो फिर रोवै क्यां तै सै? जै तू कहती हो तो बहू गेल्या मैं बात करूँ के? ना, ना, तेरी तो टाइट पे पहले ए बाल कोनी, और वो फिर किमे न किमे मार देगी ना, तो उठेंगे क्यां पे? बाबू। सही कहा माँ, तम्मे मत ना जाइए उसके धोरै, बहुत खतरनाक है। ए बेटी, जब इतनी बेशरम थोड़ी होई होगी, मन्ने किमे कह देगी कि मेरे ऊपर हाथ ठा देगी, तुम किसी बात करने लाग रही हो? ठीक सै तो जा लिया प्रसाद तै भी। हाँ माँ, जाण दे बाबू ने, पाछे जै न्यू कहवै ना मेरे तै बताई कोनी। टाइट क्यों खोल रही? रहण दे, मैं कोना जानता जब इसी बात है। उनका घरक्यां तै बात करां, कोई समाधान जी होगा। भाई, बात करनी। सोच समझ के फैसला लेवे तो ढंग तै लिए, तो ऐसा काम ना हो जाए। तो बात तो करनी, सारे जेल में पैर पीटां। तो बात तो करनी ए पड़ेगी। हाँ, ना तो तड़के न्यू हो जाएगा, अगले न्यू कह देंगे, भाई, या के बात बनी, म्हारे तै बताई कोनी। हिसाब तै करो बात, मैं न्यू कहूँ। हिसाब से करूंगा मैं, तू चिंता ना करे। और जा, उस बहू के कमरे में जाने की तमने कोई सी जरूरत नहीं है। ओहो, तू तो बहू के नाम तै चमके है, तू तो कसूती सेट कर रखी है उसने। सेट कोनी, तने के बेरा, बड़ी मुश्किल तै बच पाई थी मैं। मेरे तो न्यू हो गई थी, एकदम तै मारेगी जणू। हाँ। चल, चलेंगे। हाँ जी। हाँ, जा बेटी, दोनों जने इकट्ठी रहा करो, एकली रहेगी तो कोई सी ना। फिर मैं बात करूँ बेटा उसकी। बात कर ले। देख ले बेटा, देख ले, अपनी आंख्यां देख लिया होगा इब तो तन्ने के हाल सै इस घर का। मौसा, मैं के देख लूं, देखणा तो तम ही चाहिए। बेटा, समझाया करै सैं अपणी बाहण नै, समझाण के बजाय तू उल्टा मन्नै नू कहण लाग रहा है, तमनै देखणी चाहिए। महीना पहले आया था, के हाल करी थी तमनै, मैं तो मिलण आया था। बेटा, पाछली बातां नै छोड़, पाछली बातां पै माटी गेर, ईब की देख नै, ईब की के कंडीशन सै, म्हारे घर के ये हालात थे। हाँ, थारे तो माथा में लाग गई, तो दर्द हो गया, अर दूसरी बेइज्जती पूरा गाम के स्यामी, गाल में तो धक्के मार के भेज्या था तमनै। अर पाछली बातां पै तो माटी गेरो, मतलब थारी गलती पै माटी गेर दो और दूसरे की उखाड़ दो। क्यों बाबू, तन्नै भी शर्म ना आती थोड़ी बहुत? तो मैं तो तेरे आगे कदे आया कोन्या मेरी बेटी, मन्नै तो ये ढाल मत बोले तू। हाँ। चलो, तम तो घरां रह्या करती आपस में, मन्नै कोई बात ना, थम आगे ना आए, पर थमनै घर में नू तो दिखा था अक लुगाई कर के रही है, आदमी की ए चाल्या करे घर में, और जिस घर में लुगाइयां की चाले ना, वो घर बस्या भी ना करे, बेटी, थारा ना बसे। फिलहाल तो इस घर में मन्नै तेरी चालती दिखे सै। मौसा, किसे की कोन चालदी, अर तमनै गाड़ी चाहिए थी ना, लाल बत्ती आली गाड़ी दिवाऊं रे, वो तो शर्म कर गया मैं, मेरी भाण का घर उजड़ेगा, आगी समझ में? बेटा, हमनै ना चाहिए किमे गाड़ी गुड्डी। एक काम कर मेरा बेटा, अपणी बाहण नै समझा जा, क्यूकर म्हारी इस बात का समाधान कर जा। के बात बाबू, गाड़ी क्यों ना चाहिए? आज लग इतने रोले गाड़ी के बाबत होण लाग रहे हैं। माँ नै पूछो। ना, ना, क्यों माँ? कह दे इब, देख, मेरा भाई भी, देख, इब तो मेरा भाई भी खड़ा है, बाबू भी है, थारा बेटा भी है, सारे हैं। मुंह फोड़ के कह दे कि मन्नै तो गाड़ी चाहिए, ना तो मैं इस बहू नै राखूं कोनी। बात कर, लाल बत्ती आली चाहिए, नीली बत्ती आली गाड़ी? बेटा, मन्नै तो किसी ए कोन चाहिए, बस। नीली बत्ती आली तो या दे देगी, ना, ना। लाल बत्ती आली कहेगी तो मैं दिवा दूंगा। ना बेटा। हमनै कुछ कोन्या चाहिए बेटा, मेरे ये घर की गाड़ी सै ना, या ठीक ठाक दाऊं डाला चाली जाओ, बस ये गाड़ी नै संभाल ले, अपणी बाहण नै समझा जा, कोई समाधान कर जा। बेटा, मैं हाथ जोड़ूं हूँ, पाछली बातां नै छोड़ दे, भूल जा, गलती होगी, माटी गेर दे। बाबू, मैं तो समझ ए रही हूँ, अर मेरे माँ बाप नै इसे संस्कार कोनी दिए अक मैं सासू के आगे बोलूं, जेठानी के आगे बोलूं, पर मैं के करूं, इननै मजबूर करी थी मैं। अर मैं तो बस इनका अक्ल लगाण खातर करूं थी ना, मन्नै कोई शौक कोनी। इतने दिन तो सुणने लाग रही थी इनकी। अरे ना ना मौसा, मेरी कितनी आत्मा रोई होगी। तमनै मेरे गेली यो असर करया, इसके गेली तो बेरा ना के कर दोगे। जिद मन्नै कही थी इसते, अपणा घर बसाणा है तो सर संभालणा पड़ेगा। यो थमनै दोनों बहन भाई का हम चिकिमी करे, तम पूरा परिवार मिल इसके गेली लाग रहे थे रे। बेटा, ए बहू, बेटी, मेरी बात समझ में आ गई। तम दोनों नै म्हारी आँख खोल दी। तमनै जो कुछ करया वो तमनै ठीक करया। ना, ना, दहेज के लोभियां की नू आँख कोन खुल्या करे, लाल बत्ती आली खोलेगी आँख तो। बेटा, मन्नै कह दी ना, देख, मैं कहण लाग रहा सूं, नहीं, कोई भी इसी बात नहीं है इस घर में, कोई पुलिस पालिस का कोई चक्कर नहीं है। सविता, नाट दे तेरे भाई नै, हमनै किमे कोन चाहिए। क्यां तै नाट दूं? ना, ना, एक काम कर लो, जिसनै जो चीज चाहिए थी, डिमांड धर ले इब। क्यों? या भी हाँ भरण लाग रही है, इसका भाई सै वो भी हाँ भरण लाग रहा है, फिर तम नाटण क्यों लाग रहे हो? अरे बेटा, तू तो कम तै कम म्हारे कान्या हो ले ना, तू तो कम तै कम। अच्छी बात करे है, थारे कान्या क्यूकर बोलूं? अरे हमनै बात मान ली, हाथ जोड़े खड़्या सूं बेटा मैं तम सारे आगे, सब तै बड्डी उम्र का, थारे आगे देखिए। ना मौसी, ना, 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 ना। मान जा। ना, ना, ना। माँ। इतना नीचा गिरा होया कोनी मैं। किसी बात करण लाग रही है और तू म्हारे पैर पड़ती अच्छी लागेगी? इतने भी भूंडे संस्कार ना है म्हारे। और भाई, कोई बात कोनी, जब इननै अपणी गलती का एहसास होए गया तो कोई फायदा कोनी बहस करे का। और हम तो नुए चाहवां थे अक ये सुधर जा, जब ये अपणी गलती मांगण लाग रहे तो। मौसी, थारे चक्कर में, वा तो इसके बराबर की है, भाण लागे है मेरी भी, लेकिन उसनै तो शर्म आणी चाहिए। के चाल रहा, के नहीं चाल रहा, वो भी थारे गेली हो रही। बेटा, आज के पाछे कोई ना होवे, सबकै समझ में आगी। तमनै सुथरी तरियां दाऊं बढ़िया ढाला सारे समझा दिए। तेरे भाई खातर दूध ताता कर दे बेटी। बेटा, और थोड़ा हलवा भी बना दिए, जा। जा बेटी। ना, ना, इब क्यूकर जा, दाऊं तसल्ली घाल ग्या रिश्तेदार। घाल रखे बेटा, तू छोड़।